जगरा भी प्यार भइल बा प्यार के लंबा चलावे के बा तो दिल में कब्रगाह खोदे के पड़ी दिल के भीतर काहे खातिर ये लोग के गलती छुपावे खातिर दफनावे खातिर सही गलती करिए सही गलती करब झगड़ा हो जाई यार पे धोखा मिले त के हौसला झुक मार दी खाली जोके सुनो बधिका हो जाई नु 1 बज गेल बा कितना देर जोक सुरत रहा बच्चा वही में कह देता विवेक जी बेंजू मास्टर बहुत बहुत पुरस्कार हार्दिक शुभकामना जवन जवन को तमन तमन करो तोहरे पर दिल मोरी तोहरे राजा केना गने जादव जी ए जा अनिल जी के लगवे बनी यहाँ के खाली चुटकुला के प्रेमी हैं हां गीत ना सुने ले दुल्हन गीत गावतन तले घी देतन या के कुर्ता जादव जी भैया बानी हमारा लयदार होवे छली कपटी ना होवे सीधा साधा होवे हाय हाय बाकी चल जाई जब ना वो भर पूरा कमेटी बिगाड़ के धर जाले 5 मिनट में एबरी आवते कोने के भैया तार हमर संगत छोड़े के नहीं रात भर बोले कि ना जाए हम केनहु न त ना ठीक पड़े मस्त एकदम ना अकबर ला हमरा एगो मन पड़ल बा अच्छा अकबर बादशाह देखले कि हमरा से बेसी फैन हो गेल बोलो बीरबल के अच्छा ले बीरबल तुम मेरा प्रतिष्ठा हनन कर रहे हो कल मैं तुमसे सवाल पूछूंगा इशारा से 2 सवाल कल के इशारा से कल हाँ सही बताओगे तो राजपाट में से हिस्सा दूंगा सोने की पालकी पे बैठा के घुमाऊंगा अगर गलत बताया तो सर कलम कर दिया जाएगा और नदी में फेंक दिया जाएगा बीरबल चिंतित बड़े लड़की से कहले अपना कहले कि ना बाबा हमरा एकर जवाब नहीं कहले कि रह दूसरा के बोली के बकरा बनावे दे लगले घूमे कि तैयार होके कोर्ट कचहरी ना रहे कि गवाही देके छूट जीबो राजतंत्र है मुड़ी काटो तो तुरंत काटो अपना हाथ महाराज लोग काट देते रहे कि बोलवैया ना रहे कोनो अपील करे के व्यवस्था ना रहे राजतंत्र के मुख्य कमी है रहे अब प्रजातंत्र के मुख्य कमी का बा एगो शेर आइल कहलस कि सब सियार लोग के खाए सियार भागत रहे एगो भैंसो भागे लागल सियार को से ठीक है भगत रहे चुप रहो ये भारत के कानून हो का 15 वर्ष लग जाए साबित करे में कि हम सियार हैं लो बहस पर बहस तारीख पर तारीख पता ना लगे कि भैंस है कि सियार है साबित करे में कि सियार ना है भैंस नहीं तले लग जाए 16-17 साल तले हम पूरा निया हो जब काम भग जाए भागिए जब ठीक भाई जानला बबुआ एगो बुर्बक भेड़िहार रहे कहले के बबुआ राजपट मिली मुकुट मिली दुगो इशारा सवाल पूछे महाराज बता देबे तो बुर्बकवन के चढ़ा देबे तो कहीं लड़ जे तो जाके चढ़ा देले कि महाराज भेड़िहार साहब रौरा जोड़ा नहीं के बुद्धि रौरा इतना तेज बा गंभीर बनी रहुआ कहले कि चलो तो बताई मैंने मेरे दरबार में कहले कि मालिक हम दूसरा से बात के जवाब दिवाए कहले कि ठीक है हां तू भी चलेगा पूछा जाए जहां अपना पूछा जाए तो अकबर इशारा कइले बुर्बकवा भेड़िहारवा से तो उन से कहता बहुत सुंदर बहुत सुंदर जीत गया एक सवाल और क्या है तो पैजामा के चैन खोल के अब बादशाह के दिखाओ ये लो बीरबल जन लेके मुड़ी कटाई लेकर कहले के जीत गया सही जवाब जाओ अब बीरबल टेंशन में बड़ी खरी दादा ई केहू जनबो न कहली का पूछले हो का बतल से महाराज बीरबल है हमरा के मानी ले बताई ना का पूछनी हो का बतलो सो अकबर कहले कि देखो हम पूछे कि अल्लाह एक है बोला नहीं दो है एक ऊपर एक आप अरे तो बहुत सुंदर जवाब दिले बा अरे ओकरा बाद का पूछनी हो हम पूछने कि सब जनसंख्या तो रिमोटे कंट्रोल निकाल के दिखा दे कि इसी का देन है इसी से आती है बीरबल कहले ठीक महाराज ठीक बा बाबू सोचले कि अब ऊ का बुझले बा ओकरो से पूछे दो हां भेड़िहरवा से तो भेड़िहरवा के लगे गइले कहले बबुआ तू तो जीत गइल हो इज्जत बरो रुपया पैसा सब मिलल हो
पूछले हैं का बतौला का अलस की का कही वो कहले हैं कि 200 भेड़ी रखले बड़े हाँ एगो देबे देबे महाराज महाराज एगो का है दू गोली ली ले जाई अब लई तो उजना पुल खुला तो पिटाइले रहती हम कस के ठीक बा बीरबल कल के ठीक बा हां तू एगो मंगले है तो दूगो कहले हो हाँ दोबारा का पूछले हां का भेड़ियारो को देखी महाराज भले बाड़े हां लालची बाड़े बाड़े कैसे जान ले हम कैसे तो एगो मंगले हम दूगो देबे के तैयार रहनी हां तो कहत रहे कुल्ही दे कुली दे दे तो ते का जवाब देले हो का तो कहलस कि हमरा खेत भारी होइले नहीं के मैं जब तू ही कुल्ही ले लेबो तो हम लंड खा के जब सब तू ही ले लेबो तो हम उ नानु खाए बापू पहले जोरे दादा उ जवन बतौले हो तो मुड़ी कटाइल अंतिम पद रा भाई देखो यादव जी खुश बड़े तब हाय लइका मुन्ना बाबा 3 भाई अच्छा सनिकेत बनिकेत आई सबसे छोटा निकेत आई लइकाइए से अपना भैया का लगे सूते अच्छा ओ इतना संग ही पढ़े जाओ संग ही सूते ना हो जाला कि लइको फैका हो जाला होइसन के लोग ये रहिए संग पापा जाए लगे तो रो लगे से जाए खातिर संग उनकर बियाह शादी भइल तब लोग वहीं सूते हाँ लेकिन वो होशियार रहले जब 9 बजे सूत जाओ हाँ तो 10 बजे से फिल्म शुरू करो हाँ ई जाने ना ना एक बार का भइल कि पटना गइले 1 हफ्ता पर अइले हाँ वो नए नए बियाह वो बेचारू सनकले रहले हाय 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 पहले तो कहले रे रे क बजे सूतता कब बजे 9 बजे अरे 10 बजे गइले इनके यूं हाइल बा झूठो का यूं हाइल बा ना दमी सदले बा के आज रह फिल्म देखी हम हेंगो देखो तकर भैया इले कहले कहने चलो हो आओ ना बबुआ सूत गइल बा हाँ ने आओ आओ होके ढेर दिन भइल हाँ। भेंट मुलाकात करे के ना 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 500 रुपया दिए ना आओ आओ होके 1000 दिए ना सिकरी किन दे ना चल तेल बा दिक्कत ना होई आराम से हो जाई 12 बजे नियर मत बोलो हार किन दे ना चाहिए तोनी सा हुई हो ढेर ना चल आयो है हां ना ना तैयारी ना हो अब डूबता क्या नहीं करता आने मन बनल बाऊ को हाँ एकर भैया के 8 लाख के मारुति कार किन दे हमरा ना चाहिए चलो आ एकर लइकाई बुद्धि हां देखलस की बड़ी पूंजी बर्बाद होता 8 लाख 8 लाख का नाम सुन के चिपकल बा कि भैया के बैलेंस में बिगाड़ दी हाँ आंख मिचते उठत ताने लइका के बुद्धि हाँ कहले भैया भैया अरे मजे से नु काम बा हाँ काहे के 8 लाख के कार किन के पूंजी बर्बाद करबो हाँ हमरे गाड़ी मार दे एगो साइकिल क्या कहना है मलिकार कहले कि भैया तारा उनका से फिटिंग ना भइल तो कहियो लास्ट ले एक रेंज में आइबो कहले कि भैया हमरे गाड़ी मार दे एगो सैंडल साइकिल किन दी हम सब साइकिल किनाई लाजो मेन गेट पर टंगले बा विपत के समय याद आया याद आया विपत के समय याद आया ऐसे के लिए टांग जवन जवन कहो तवन तवन करो तहरे पर जे मोरी तहरे पप्पा जवन जवन कहो तवन तवन करो तहरे पर दियम गोरी तहरे पप्पा अखियां के नींद का उड़ाल वाला नींद का अखियां के नींद का उड़ाल वाला नींद का मरब तब मन रही
कहाँ गइल बाबा तनी मियाँ झाड़ गइल बा 2 मिनट चाय चुई हो जाओ तो हाँ ओकरा बाद होई 2 मिनट मियाँ झाड़ गइल बा 2 मिनट पाइप को सीमेंट वाला नु हो जाए अच्छा कह दिले सीमेंट वाला कहला नहीं का पिछला साल कह तन 2 मिनट 2 मिनट तले रो सब रेडी वाटर खने